संगवारी हो, जय जोहार। हमन ह डोंगरगढ़ जात हन, रस्ता म खड़े हन। एदे मोर गाड़ी आए हन, एमा हमर संगी मन हवय दे। ए, हमर मुकुट भाई एदे चलावत रहिस गाड़ी ला, इही ल दे रहेन चलाए बर। एदे एहू हवय। त हमन ह जावत हवन एदे राजनांदगांव ले जस्ट आगे हो करके ते डोंगरगढ़ जाए बर कट गे हवन। अउ रस्ता म खड़े हवन, चाय वाय पीबो, इसे के जुगाड़ म हवन। डोंगरगढ़ ह एमे ले 23 किलोमीटर हवय। हमन जावत हवन, अब धीरे-धीरे चलबो आगे। हमर संगवारी मन ह एदे खड़े हवय, अउ एदे सीधा जाबो। अब इही म गाड़ी बइठबो, हमर दूर म खड़े गाड़ी ह। अउ देख सकत हव आप मन ला, बोर्ड ला दिखात हव मैं ह। संगवारी हो, हमन माता के दर्शन करे बर पहुंच गे हवन, अउ हमर सबो साथी मन ह आगू पाछू होके जावत हे। आप देख सकत हव, प्रवेश द्वार हे। हमन ह प्रवेश द्वार म पहुंच गे हवन, अउ ये एंट्री करने वाला हन यहाँ से हेवा व्यवस्था जाए के। ये हम लोग आगे जाने के लिए तैयार हैं सभी। हम लोग माँ बमलेश्वरी मंदिर म ऊपर जात हन अउ सीढ़ी ला चढ़त हन। बहुत लंबा सफर हे अउ कुछ ज्यादा नहीं चढ़े हन अभी, थोड़े चढ़े हन अउ हालत ह ठीक ठाक हे अभी। मैं अपन अनुभव शेयर करत हव, फील तो ऐसे होथे, एकाध कुंटल वजन ल लेके चढ़े वैसे लगत हे। एक अउ प्राणी ला आप देख सकत हव, स्थिति अभी अच्छा हे। आगे चलथन, यहाँ से हमर दूसरा पड़ाव चालू होथे। थके मांदे इंसान मन सेल्फी लेथे, बड़े अच्छा बात हे, लेकिन ज्यादा अच्छा स्थिति एकरो नहीं हे। आप देख सकत हव, ए मेर आके कुछ राहत के पल महसूस करत हन। काहे सीढ़िया नहीं हे संगवारी हो, प्लेन जगह हे, एकर वजह से थोड़ा राहत महसूस होत हे। बाकी आगे जात हन, दूरी तो बहुत लंबा तय करे बर हे। आप देख सकत हो, स्थिति कुछ ऐसे दिखत हे, तबो ठीक हे, थोड़े बचे हे, लगभग सारे सीढ़िया चढ़ गए हैं। कुछ कुछ सीढ़िया हे जेन बचे हवे, चढ़त हन। दूर जाना हे अभी, काफी दूर हे। हमन ह मंदिर बिल्कुल पास पहुंच गए हवन। सब झन थर्रा हेवय, मैं मस्त हूँ। अब बाकी तो स्थिति खराब हे एखर। अब आप ला मंदिर ला दिखात हूँ मैं, वहाँ तक अभी हमन ला जाए बर हे। बहुत दूर आ गए हन, थोड़े बचे हेवय। चलो चलथन। संगवारी हो, आखिरकार हमन मंदिर म पहुंच गए हन अउ माता जी के दर्शन करके निकल गए हन। आप ला दिख सका उसका दिखाए प्रयास करत हूँ मैं। देखो माता रानी मंदिर म हन, मंदिर के द्वार में नवरात्र म माँ के दरबार म आ करके दर्शन करे के बड़े सौभाग्य हमन ला मिलिस हे। आपो मन आवव, बहुत बढ़िया जगह हे। नवरात्र के समय म माता रानी के दर्शन करे से बहुत मनोकामना जोन हे पूरा होथे। त आ करके यहाँ जरूर एक बार माता रानी के दर्शन कराव अउ अपन मनोकामना ला पूरा कराव। माँ बमलेश्वरी माता के दरबार म आज हमन सबो टीम मेंबर मन आए रहे हन अउ दर्शन कर दिए हन। अब नीचे जाए के तैयारी हवय। देखा संगवारी हो, सबे झन आए हन हमन ह। प्रेम से बोलो। संगवारी हो, माता रानी के दर्शन करके जब हम नीचे उतरथन, त नीचे साइड म हम ज्योति दर्शन करे बर मिलथे। ये आप सीढ़ी से जैसे उतरिहा यहाँ से, तो ये तरफ जो है हवन कुंड बने हे, वो तरफ जो है माता रानी के ये ज्योति प्रज्वलित आप ला दर्शन होही, आप देख सकत हव। अउ साथ ही साथ ये ज्योति की दर्शन होथे भैया। माँ बमलेश्वरी ज्योति दर्शन। साथ ही साथ आप मन ला लेके चलंव मैं कि अहू साइड में बहुत सारा मूर्ति हवय, जेकर हम दर्शन करबो। आप ला मूर्ति के दर्शन करात हंव मैं, माँ बमलेश्वरी मंदिर, डोंगरगढ़। ए बमलेश्वरी मंदिर के नज़ारा ए, जब नीचे साइड में हमन उतरत रहेन त, ये देखा हमर मुकुट भाई ला, ए नीलकमल हमर एडिटर, ये हरे महेंद्र, हेलो कहि तो। हाय, हाय गाइस, कैसे हो सभी आप लोग? आज हम घूमने आए हैं डोंगरगढ़। डोंगरगढ़ का एकदम मस्त नज़ारा, ये सुबह का समय है, आप एंजॉय कीजिए हमारे साथ और आइए, ले चलते हैं आपको माता रानी के दरबार में। ये बिक्कट बोलत रहिस संगवारी, आगे ल दिखावत हंव। ये देखो नज़ारा, ये हरे पूरा दृश्य। अभी नीचे साइड में हन त माता रानी की। उतना ही दिखही, फोटो खिंचवावत हे एमन हा। देखो संगवारी हो, उड़न खटोला, एमा ले चढ़ के सीधा डायरेक्ट आप मंदिर के पास आ सकत हव, माँ के दर्शन ला कर सकत हव। एखर चार्ज हवय, लेकिन कतका चार्ज हे मोला तो पता नहीं हे। आए हव टाइमिंग में लगभग अभी तो बंद हवय। ये नीचे के नज़ारा देख सकत हव सर, हमन अभी ऊपर में हवन और ये नीचे के लुक ए, बहुत बेहतरीन नज़ारा हवे। अउ ओती आप मन ला दिखाहूँ नज़ारा ला। संगवारी हो, आप मन ला एक ठो जबरदस्त सीन दिखावत हन, जेला देखा, बहुत बेहतरीन लुक हवय एखर, जेन अलग-अलग कलर के आप मन ला दिखही। ऊपर के नज़ारा से दिखात हन नीचे ला। माँ बमलेश्वरी मंदिर दर्शन करके हमन नीचे उतरत हन और नीचे के जेन अभी सुबह होत हे, भोर के समय, अउ ये टाइमिंग म जेन नीचे के नज़ारा हे, बहुत सुंदर दिखत हे। तो आप ला दिखाना चाहूँ, बहुत बेहतरीन नज़ारा हे। ओती के जेन प्रकाश हे, अलग-अलग कलर के जोन धुआं हे, वो दिखाई देवत हे। और एती के अगर नज़ारा हम देखन अभी, तो लाइट के साथ अभी सुबह होवत हे और सुबह होए के साथ-साथ में जो दृश्य हे, प्राकृतिक दृश्य, वो बेहतरीन दिखत हे। अउ नीचे जाबो त आप ला अउ अच्छा से दिखाबो, है नी? आप ला अभी नीचे के नज़ारा दिखावत हन। अभी सुबह के समय, और सुबह के समय म माँ बमलेश्वरी मंदिर के जो नज़ारा हे, वो जो दिखथे, ओला आप देख सकत हव। अउ हो सके तो प्रयास करो कि सुबह के टाइम में आओ, ताकि जो नाइट वाला जो माहौल हे अउ दिन वाला माहौल हे, दोनों के नज़ारा के लुत्फ उठाए के मौका आप ला मिल सके। मैं फेर आहूँ। हमन आए हवन, ओकरे सेती सुबह सुबह माता रानी के दर्शन करे हन। नज़ारा भी बेहतरीन मिलिस हमला देखे बर। सबो साथी एक साथ आवन, घूमत हन, फिरत हन, अउ साथे साथ आप सब झन ला दिखावत हवन। संगवारी हो, जैसे जैसे हमन ह माँ बमलेश्वरी मंदिर ले नीचे उतरत हन, उसने नीचे के नज़ारा जब उतरत हन, तो बहुत अच्छा लगत हे। जैसे कि आप देख सकत हव, रंग बिरंगे लइका मन के खिलौना के सामान, चूड़ी चाकी, सब दाई दीदी बहिनी मन के सब हवय, है ना। ऊपर के नज़ारा भी आप सीढ़ी के देख सकत हव, एती नीचे के नज़ारा पूरा दुकान हे। चश्मा के दुकान देख सकत हव संगवारी हो, 100 रुपया लिखा हे, हर एक माल टाइप के एक भाव कम नहीं होय कहिके मैं पूछ के आए हव, है नी। आओ संगवारी हो, आप लोग मिठाई देख सकत हव, बेहतरीन टाइप की मिठाई दिखत हे। ये देखो, खोवा हे, मिठाई टाइप के कुछ कुछ अलग अलग आइटम के दिखत हे। भैया पूछता का का मिले हे, टेस्ट करके देखावत हे हमन ला, आपो मन कर लो। का का बने भाई, कुछ बतावा ना गा। खोवा, ये कलर अलग अलग, तो कलर डाले हो का? स्वाद तो बने लागत संगवारी हो, आहू जरूर खाहू एक बार। आप ला दिखाना चाहत हन एक बार, देखो अलग अलग रेट के हेवय, 120 रुपया पाव कहात हे, नहीं डिब्बा में रखाए तेन ला। अउ एती मिक्सचर उक्सचर भी बिकत हे। देखा एमन इतना मस्ती करत हे नहीं, एक कैमरा में लेके बैठा दे हे। ये मन ला देखा, ये रे, अपत मन ह तपत हे, इही मन हरे तपैया। ए हरे मार्केट संगवारी हो, आहू त जरूर घूमू सबे कोती। संगवारी हो, आखिरकार हमन ह दर्शन करके नीचे उतर गे हन अउ उतरे के बाद अब घर जाए के तैयारी हेवा। देखो, चश्मा लिए हव, अच्छा दिखत कि नहीं, नहीं पता मोला। अउ माँ बमलेश्वरी के दर्शन बढ़िया बढ़िया करेन, बहुत कुछ सामान खरीदे हन, लेकिन झोला में भरा के हमर गाड़ी तरफ गए। जय जोहार संगवारी हो, आज हमन ह डोंगरगढ़ के माँ बमलेश्वरी मंदिर दर्शन करे बर आ रहे हैं, जेमा पहाड़ वाला माता के दर्शन तो कर ही चुके हैं, लेकिन हमर नीचे में भी माता विराजमान है, जेकर दर्शन हमन करे ला आए हवन। और साथ ही साथ एक चीज़ और बताना चाहता हूँ, यहाँ अनुज शर्मा जोन है, हमारे छत्तीसगढ़ गायक और एक्टर भी है, जेन हा अपन आरुग हे कलसा वाला जो गीत हेवय, ओकर शूटिंग जोन है, यहीं करे हेवय। अब देख सकत हव, ये जोन प्राकृतिक रूप से पहाड़ के नीचे में विराजमान हेवय, और विराजमान के साथ साथ एकर सुंदरता ह बहुत अच्छा हेवय, जेन ला देख के बड़े ही आनंद मिलत हेवय। और आसपास के माहौल भी देख सकत हव आप, विश्राम गृह दिए हुए पुलिस के, प्रशासन के यहाँ सहयोग करे बर अभी नवरात्र में स्पेशल जोन है वो लगे हवय, और साथ ही साथ यहाँ रुके के भी बहुत सारा आसपास में व्यवस्था आप मन देख सकत हव। पूरा इधर कार्यालय के व्यवस्था है, यहाँ प्रसाद वरसाद हेवय, दान पुण्य चढ़ाथन, ओला एंट्री करवा सकत हन। अंदर माँ जोन हेवय, विराजमान हेवय, जेकर दर्शन हमन ह करथन और जाके कर सकत हन। और हमन सब दिन यहाँ आए हवन और आ करके यहाँ दर्शन करत हन। आपो मन दर्शन करिहा संगवारी हो, आहू जरूर यहाँ घूमे बर, बहुत बढ़िया दृश्य है। यही साथ आपसे विदा लेत हन। जय जोहार, जय छत्तीसगढ़, राम राम।